इलेक्शन कमीशन सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ते अमल शुरू कर ॾिनो पंजाब में आम चूंडियुनि जे सिलसिले में इलेक्शन कमीशन तर्फ़ां सुप्रीम कोर्ट जी हिदायतुनि मूजिब शेड्यूल जारी कयो वियो पंजाब में आम चूंडुनि जे लाइ नवां नामज़दगी काग़ज़ वसूलु न कया वेंदा पुराणे शेड्यूल तहत जमा करायल नामज़दगी काग़ज़नि ते एतिराज़ु करे सघिबो शेड्यूल मूजिब पंजाब में पोलिंग चोॾहं मई ते थींदी नामज़दगी कागज़नि बाबति रिटर्निंग ऑफ़िसर जे ख़िलाफ़ु अपील दाख़िल करण जी आख़िरी तारीख़ ॾह अप्रैल हूंदी इलेक्शन ट्रिब्यूनल सत्रहं अप्रैल ताईं अपीलनि ते फ़ैसिलो कंदो उमेदवारनि खे चूंड निशान वीह अप्रैल ते अलाट कया वेंदा चूंड अमले जी तरबियत जो, जो अमल बि जार्यार बहाल कयो वियो इलेक्शन कमीशन जल्द रिटर्निंग ऑफ़िसरनि खे हिदायतूं जारी कंदी